आहे की आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करबो। ई इशू कर लगे, लेकिन रौर मन के अनुरोध आहे, आशा कर लीडर आदिवासी मन एक हफ्ता घर कर काम करक नहीं लगी हुई नहीं बोला। एक একটা घर से एक जन হলো आंदोलन कर ओलाक लगे, একটা घर से एक जन पारबो नहीं। वो आशा कर लागे नहीं लागे बेलेग बात, लेकिन आदिवासी तो लागे লাগে नहीं। এসটি পাই হলে মাত্র মই পাবো, মাটিকের পাটা দিবি হলে মই একলা পাবো, গোটা আদিবাসী জন পাবাই। বাগানকের হাজরা বাড়ি হলে কা মই পাবো, সবে তো পাবাই। তো সেকার লাই সব कोई केर घर केर एक जन ओलाक लागी कि नहीं बतावा, लागी कि नहीं? जोन घर केर নাই আমায় ডাইরেক্ট যাবা, কালে নাই আহা তোর घर कर जाक लगी। যদি নাই आवे ओकर अटेंडेंस लगबा, हाजिरा लगबा। जैसन बागान में हाजिरा लेन तो নাই आइस, तार माने तार मारा क्वेश्चन करेन नो নাই। तो उर को मन जे मन जायत कर काम में नाया पाए, वो मन के भी पनिशमेंट देख लगी हमने वो इन्होंने बोला। तो सही लाई चला, हमने एक हफ्ता घर के छोड़बई। 1 तारीख से जहां आंदोलन हुई मैं पहुंचबई, पोस्टर लगाए, गैदरिंग हो जे हो, पानी सानी खाई कुन होलो आंदोलन करबई एक हफ्ता। एक हफ्ता हमने चला जे हुई होई कास्ट सर्टिफिकेट खातिर में हमके এখান তো কাস্ট সার্টিফিকেট দেওয়া, ওটা 2 নম্বরে। যখন T tribe caste certificate দেওয়া আছে নি, वो सर्टिफिकेट का लेकिन तूने सेंट्रल कर नौकरी नहीं पाबा। वो कास्ट सर्टिफिकेट से तूने आसाम से पहले कोनो यूनिवर्सिटी में जगह नहीं पाबा। तू कास्ट सर्टिफिकेट लिखुन का लाभ है बताओ? कोनो लाभ है? कोनो लाभ है? और वो कास्ट सर्टिफिकेट जरिए से हमने के विदेशी बना था। टी ट्राइब्स माने जाति নোহা মানু। अच्छा बताओ, तूने के जाइता है नहीं, ताहे नहीं? तो काले हमें चा गुटी कर नाम कर का सर्टिफिकेट लिखबई, काले लिखबई? आज देखली सब जात कर नाच गाना भाषा है ना नहीं? अच्छा, किसान मन कर भाषा है ना नहीं? गौड़ मन कर भाषा है ना नहीं? तो वो गौड़ और किसान कैसन मन चा गुटी बनवाए, कैसन बनवाए न बन गेला तू हनी सेहले। सफा सफा हमार विचार, जेहर चा गुटी बुल को नाम बना है नी, ओके आज न हेलो काइल पुछड़ी में धाइर कुन होलो पटका हुई इन्होंने बोला। लाहे सेखान हमार কিন্তু प्लान चाहिए है जे दरकार को देबे खारबई। सेखार से प्यारे भाई बहन बहन मान, कास्ट सर्टिफिकेट में जे ऑनलाइन फॉनलाइन की करा था नी, ई ऑनलाइन के कागज या बना ही काल पुरसों हमें जाती गुवाहाटी में देबो का बोली। गवर्नर से बैठली दुई बार, वो बोला थे तूने कागज पत्र देवा, मैं तो रेडी हूँ करेक्शन करेक्ट लाई। गवर्नर भी ठीक कहते। तो এখানে আমি প্রেসার ক্রিয়েট করবই। আর ওইটা লাগে ইলেকশন, সবচেয়ে ডাঙর শক্তি লাগে ভোট। এই ভোট के पावर के आंधाई मुंधाई नहीं देवा। एखान जे भी करबो, जात के हित में रह कुन करबो और जात के बचाए के काम करबो। হইলো নাই बोला, হইলো নাই? তো সেলে प्यारे भाई बहन में सबसे डांगर हथियार লাগে এই ভোট। सेकेंड हथियार লাগে लिखा पढ़ा कर कागज कलम। 3 नंबर লাগে हमनी के हिस्ट्री, कालचार, माटी बाड़ी। এই তিনটা चीज যদি রাহি নেই, दुनिया के कोनो आदमी তোকে खेदेक नहीं पारी। हमनी चैलेंज करे, विजन 2030 के भीतर में सब के घर के आदमी मैट्रिक पास करा के लगे, पारबो না নাই? विजन 2030 एखान के घर कितना चलाते, 24 नी, 30 तक सब के घर के आदमी मैट्रिक पास करा होय के लगी और सब के घरे गाड़ी होय के लगी। এটা চ্যালেঞ্জ चला लिखबई। गाड़ी लेके लगी, लगी लगी कि नहीं? सब कोई के आदिवासी महासभा হলে सब कोई गाड़ी लिखो एक लगी, स्कूटी হোক, बाइक হোক, चार चक्का হোক, হইলো নাই बोला? चला, विजन 2030 के भीतर में सब कोई के आदिवासी के घर पकाओ होय लगी, পারবে না নাই? পাকা घर পারবে কি নাই? এই যে প্রাইম মিনিস্টার के पीएम जो घर हाथे, ওকেও লুট করে লেক লাগি, নিজের পয়সাও সে বানাক লাগি। চালা, পারবে না নাই? পারবে না নাই? আর পিএমজি ওই জনটা ঘর বানাতে 1 টাকা পয়সা ওলাই কোন নাই দেবা। ও জনটা কি লাগে যে মেম্বার লাগে না চেয়ারম্যান লাগে, হয় না নয়? উমার খোঁজে না পয়সাটা তো তোর ঘর বানাই দেবে, তুই নিজে বানাवा। আমার জাতমান মিস্ত্রি সিস্ত্রি একা নিজে বানাই পারে না। हमनी उदिके बाटे तो हमनी के को पैसा के देख नहीं दिली, अकाउंट के पैसा নিজে निकला और নিজে बनाओ। কারণ তো ও घर के নিজে हाथ में বানাবে হলে কম সে কম 20,000 পয়সা বাঁচেল, নিজে যদি বানাবে হলে। আর যদি চেয়ারম্যানকে দিয়ে দিলে 20,000 নয়, উল্টা তো 5,000 মান খিয়াক লাগি ওকে। তো এখন বলা, নিজে বানাবা না दूसरा বানাই দেবা? নিজে বানাবা, दूसरा বানাই দেবা? बढ़िया, जोरदार तालिया। এখান তো আরাউন্ড 1 লাখ, অলমোস্ট 1.5 লাখ টাকা দেবেলা ডাঙর ঘর প্লাস্টার। तो बढ़िया से নিজে बनावा। মই काटा मन के धमका लो, दूसरा के घरे भाई घर बना के मिस्त्री हाजिरा जाइस, तो नीचे बनाओ रे भाई। नहीं, हमने की चेयरमैन बना के नहीं देलू कर, মই हो जा बनाओ। একবারে ধমকালি, ডিসি টিনো কমপ্লেন দিলি। এটা তো তার একাউন্টত পয়সা সোমায়, সোমোৱাটো কিয় চেয়ারম্যানক দিব? কিয় মেম্বারক দিব? নিজে বনাব লাগে। সেখানে সমান দাঁড়াই গেলে, কারণ ওমান ঘুষ খাওয়া লাগায়, পয়সা খাওয়া। আর পয়সা দেবা হলে ফটো টাইম করে রাখবা হলে বহুত কারণে কাম দিবি, হই না নাই? পয়সা লাগে আপনাক দি আছো আর চুপচাপ সে ফটো মেরে চটাই দেবা, পারবা কি নাই? আর ডিসি কেন দি কোন যে ওকে बढ़िया से पानिशमेंट দিবাই দেবা, ও গম পাই যায় দাদা ভাইয়া কাহে শুরু করে। সেখান সেখান সে বই বাগরা লম্বা চড়া নাই বলবো। এতনে বিলকুল মোর ছোট মোটো बात के अंत कर लो। और आज 19तम आदिवासी महासभा के हमार विश्वनाथ डिस्ट्रिक्ट के प्रेसिडेंट सेक्रेटरी के लगे एक जोरदार तालियां तो मानेला। বিশ্বনাথ ডিস্ট্রিক্টের महिला गण, महिला मन इतना शक्ति है और महिला मन इतना कड़ुआ है और इतना बढ़िया से करना है। विश्वनाथ डिस्ट्रिक्ट महिला मन लगे एक गोड़ लागो जोहार, जोरदार तालियां बनेला। महासभा के रिसेप्शन कमेटी के हर व्यक्ति लगे एक जोरदार तालियां देवा।